ये तो काफिरन जो आदत तो तुझो कैद खानो आ तू तो काफिरन जे आदत में कैद खाने में चकरी जी आदत में चकरी जी भी आज असा पाकिस्तान जेको बाहर से वजूद में आयो कलमे जे बजाते लेकिन असा हशर है हाल करो कयो असा हमेशा पंहिंजे जिंदगी गुजारण जो मरकज महवर असा खैरन के बनायो कन अमेरिका के बनायो कन बर्तानिया के बनायो कन यूरोपीय मुल्कन के बनायो याद रखो वो तमा ऐसा जे वास्ते बहैसियत मुसलमान न को तहा साजेला मरकज आए न को महवर आए न को उन जी जिंदगी उसवे हसना मुसलमान जे लाया अगर मुसलमान जे लाए कहीं जी जिंदगी उसवे हसना आए तो रसूलुल्लाह जी ज़ात कुरान फरमाए लक़द कान लकुम फी रसूलिल्लाह उसवतुन हसना अमेरिका में ना बर्तानिया में ना यूरोप में ना अंग्रेज में ना यहूद में ना नसारा में ना ईसाईयत में ना नसरानियत में ना अगर तमाजे लाए जिंदगी गुजारने जो भलो नमूना तो रसूलुल्लाह ने सुभान अल्लाह जो तो आतश शेर इराकी दर्दलश मेरा सूफी जी गाल कई रिवाजी सूफी आम सूफी हकीकत तसव्वुर सां जो ताल्लुक काने को तो वो तो बस रुगो कवाल जे नगवे में मसलो पियो कवाल जे नगवे में यो जुल्दू मसरूई सूफी मसलो पियो जे जो हकीकत में तसव्वुर सां ताल्लुक कोने जे तो आतश शेर इराकी दर्दलश जे तो इन जे दिल में इराकी जे शेर जे करे आतश बाह उभरी थी अचे वजद तो अचे जलब तो अचे एड़ा इराकी जो शेर पजो ना है एड़ा मुसलमान ट्रप कोन खादो माना अशार ते बैतन ते उन जे अंदर तू टप तो खाई तो में आतश वजद जज्बात पैदा था थियन दर नबी साजत कुरान महफिल जेकर ना है तो इन जे कुरान महफिल में कुरान पहुंचो इराकी जे अशार सां तुम्हें वजद पैदा थे ऐ कुरान जे पढ़ने बधण सां वजद पैदा न थे तो वो ईमान जो इलाज कर पंहिंजे मर्ज़ के जांच तो यो मर्ज़ आहे कयो जो को मुझे अंदर में पियो वरन कुरान फरमाए इन्नमल मुमिनून अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाहु वजलत कुलूबुहुम कुरान फरमाए तो मोमिन हुआ जने अल्लाह जो जिक्र थींदो आ तो उन जे दिल में खुदा जो खौफ ईंदो आ वइदा तुलियत अलैहिम आयातो ऐ जने बचने मोमिन जे मथा मोमिन हुए आहिनि जने उन जे मथा अल्लाह जो आयतूं तिलावत कयूं वेंदियूं आहिनि ज़ादत हो ईमान त कुरान जे पढ़ण सां कुरान जे ॿुधण सां उन जे ईमान जूं कैफियतूं वधी वेंदियूं आहिनि उन जे ईमान में इज़ाफ़ो थींदो आ अगर कुरान जे ॿुधण सां जज्ब पैदा नथो थिए वजद अगर पैदा नथो थिए ईमान जूं कैफियतुनि में तब्दीली कान थी अचे अंदर में जज्बात पैदा न थिया खुदा जे ज़िक्र जे करे अंदर में खुदा पैदा कोन थियो त पोइ यादि रखो कुरान में ईमान वारे जो तारुफ मोमिन जो तारुफ अल्लाह करायो ई नाले सां आहे त मोमिन आहे ई हो जने खुदा जो ज़िक्र थींदो आ दिल में खौफ ईंदो आ जने कुरान पढ़ियो वेंदो आ त हिन जे ईमान में इज़ाफ़ो थींदो आहे ये तो इराकी जे अशार जे करे इक़बाल तो चवे इराकी जे शेर जे पढ़ण जे करे तुझे अंदर में बाह भड़की उठे वजद पैदा थे जज्बो पैदा थे जे नाहे तो तुझे महफिल में अल्लाह जो कुरान पढ़े असा जो हाल है अलमियो यो आ वाइज जे करे उठे तो वाइज दास्तान संग अफसाना बन अल्लामा इकबाल जो असा जेकर वाइज उठे तो छा तो करे दास्तान अलाए किथां जा दास्तान खणी बोले खल्क के बुधाए उन्हें गिरी ठायो वने वाइज दास्तान सल अफसाना बन अफसाना दास्तान अफसाना बेठो बुधाइंदो माना उ बस हरफ बुलंद जे तो माना में काशे कांधी न भई माना बिल्कुल सतैया हेठ पईया हरफ बुलंद माना उन जे लफ्ज़न में एतरो उतार हुआ एतरो चढ़ाव हुआ माना लफ्ज़ वडा रड वडी हुंदी लेकिन अंदर में माना लफ्ज़न में लदे का भी शे कांधी माना का बेखबर माना लफ्ज़न में आही कुल अज खतीबो दिल में गुफ्तार हो बाज़ई वो शाद मुरसल कार हो जे तो खतीब बगदादी जो रिवायत पढ़ दो दिल में जो रिवायत पढ़ दो के ज़ईफ है शाद रिवायत पढ़ दो के मुरसल रिवायत पढ़ दो न पढ़ दो तो अल्लाह जो कुरान को सुभान अल्लाह जी असांजे वाइज़ जो हाल
असांजे खतीब जो हाल ही आहे कॾहिं दिल में जो रिवायतूं कॾहिं खतीब जो रिवायतूं कॾहिं ज़ईफ़ रिवायतूं कॾहिं शाज़ रिवायतूं कॾहिं मुरसल रिवायतूं उन्हनि जे आधार ते ख़ल्क़ खे रिझायो वेठो आहे न पढ़ंदो त ख़िताब में अल्लाह जो क़ुरान जे तरफ़ कोन ईंदो अज़ीज़ो दोस्तो इक़बाल आख़िर में रोई करे चवे थो छा कयां मुसलमान ॿियो न कर हिकिड़ो कमु कर ज़िक्र पेश ख़ुद आईन आवेज़ ज़िक्र पेश ख़ुद आईन आवेज़ जो सामो क़ुरान जो आईनो लगा क़ुरान करीम जो आईनो सामो लगा हेरा के भी पंहिंजी शक्ल खे पंहिंजी सूरत खे क़ुरान जे आईने में निहार पंहिंजी सूरत क़ुरान जे आईने में निहार फरमाए तो ज़िक्र पेश ख़ुद आईन आवेज़ पाण खे क़ुरान जे साम्हूं निहार दिगर को गश्त अज खेश बगुरेज़ जेतो तू त अंदर खां परे थी वियो आहे हालत तुंहिंजो तब्दील थी वियो ख़बर न आहे तुंहिंजे अंदर में अलाए छा थी वियो आहे इसे रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे दरबार में हिकिड़ो माण्हू आयो हो अर्ज़ कयो हो हुन दुआ जे लाइ पाण फरमाए असां दुआ था कयूं बाबा अल्लाह तोखे इंसान बणाईंदो अर्ज़ कई क़िबला मां इंसान त आहियां पाण फरमायो तोखे दुआ था ॾियूं अल्लाह इंसान ई ठाहींदुई हुन इसरार घणो कयो पाण फरमायो मुंहिंजी चप्पल खण मस्जिद जे दरवाज़े खां ॿाहिरि वञ दरवाज़े ते चप्पल रख उन जे मथां चढ़ी बि अंदर निहा जॾहिं ॿाहिरि वियो पीसे रोज़े वारे जी जुती मुबारक ते पेर रखी चढ़ी बीठो अंदर जो निहारे पीसे रोज़े वारा इंसान वेठा आहिनि कुझु ॿिया इंसान वेठा आहिनि बाक़ी जो त सूरत में तब्दीलूं लॻियूं पियूं आहिनि जुती मुबारक पीसे रोज़े वारे जी खई तौबा कंदो आयो अर्ज़ की क़िबला दुआ फरमायो त अल्लाह मूंखे इंसान ठाहे इक़बाल इहा ॻाल्हि थो करे तूं अंदर में मटिजी वियो आहे पंहिंजे पाण खां ॿाहिरि निकिर क़ुरान जो आईनो लॻा हुन जे साम्हूं बि